पीएम साहब वो कहाँ बहर गइल बा हो, ओकरा लगे तनी फोन लगा के कह दौली इलेक्शन बीत गई, अब न से टिकटवा बनवा दी, न तो खोसी बकरी बेच के जाए के पड़ी, आज इलेक्शन वो बीत गई। पीएम के साहब लगे फोन लगा के चाहता, कहाँ बड़न तुम देखल जाओ। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच। अब चल के पड़ता खोजे कहाँ बड़न, सूत गई बड़न आखी कहीं ताश उस खेलता रहन, तनी चल जा खोजे। क्या हो क्या होता हो तारा का हमरा खोजते खोजते मार दुआ कितना काहे ला खोजता रहो? वो हमर टिकटवा ना बनी टिकट बनवाओ के बा तो। अच्छा जोइबो? हाँ जाए के बा। तू हरियाणा नु रहेलो? हाँ ठीक कहता तोरा संगे 13 आदमी के टिकट रहे। हाँ 13 आदमी के टिकट रहे, उन्हें सब बनवैले रहला, बोला ला फिर इसे ने टिकटवा ना बनवैबो। एक मिनट फोन आवता। अच्छा टीवी वाली दुकान वाली हैरान को ले बिया। हेलो पैसा मिली एक बेर गोटे मिली, हम बिहान दे देम पैसा। पैसा के कोनो टेंशन नहीं है, मुखिया जी से सब बात हो गई बा, जितना पैसा लागी सब दे देवे के बा। अच्छा होई ठीक बा। हाँ तो तू का कहत रहो? कहत रहनी 15 आदमी जवन आइल नु ओकर टिकटवा बनवा दे। पेट के कर झोरता? पेट तो इति बड़न सुखाड़ी का उनकर झरता। अच्छा तो ई पेट झरे के हमरा लगे कहइलो ना, टिकटवा बनवावे कोनी। टिकट बनवावे खातिर? अच्छा ऐसा टिकट बन जाई, कोनो दिन नहीं छो में बन जाई। हां एक मिनट रुको, सुना होता। हेलो का? हाँ ए सब मिल रही महाराज, गाड़ी दाड़ी की सब के भाड़ा हम दे देम, कोनो दिन नहीं के। मुखिया जी से सब कह दहल बा, अपने काहे ला टेंशन लेता नहीं। आदमी उन्हें से बोलवा दिए ई लबे न से तो भेजवाहू के तो पड़ी नू। आज भर डेटे बा, आज सब काम हम कह देम, निपटा देम। हाँ तो बोलल जाओ। हाँ तो कहत नहीं वो लोग के टिकटवा बनवा देती। 15 आदमी जवन हमारा साथवा में आइल हरियाणा से। तो 13 आदमी आयल कि 15 आदमी हमारा याद नहीं खे। 15 आदमी आइल, 2 आदमी फिर बाद में चढ़ल। अच्छा बाद में चढ़ल जौन बसवा भेजले रहनी नु, हाँ। 2 आदमी बाद में चढ़ल, तो 15 आदमी ना हो गए। का करबो, बड़ी टेंशन बा। रात भर देखता रह कि ना जाकर में बीतता, वही के मारे हम मोबाइल स्विच ऑफ कर रही है। तू खोज के आवता हमारे बुझाता ना? खोज के आवता नहीं, हम 1 घंटा फोन लगनी राउल मोबाइल स्विच ऑफ बतैलक त फ्लाइट मोड में लगा देलो नहीं। अब का करबो, रात भर बुढ़िया सोन बारी सोनू। हां बुढ़िया सोन के बीड़ी देव पड़ता रात के। अब रात के बीड़ी बटाई तो भोटवा यही ना दिए सोन। अच्छा बीड़ी तक के वोट मिलता है? बीड़ी देवे के पड़ी, 1000 बंडल दे लेलो नहीं हो मंतूराम के। हां 1000 दे लेलो नहीं हो लालका सूता के। हां सब बीड़ी बटा गई राती। आ जानता रहो एगो औरी बात बा, जौन की जौन बारी सोनू, जौन की जौन घरवा में नहीं पड़त ओकनी ला तो गुटका हो भाई, एक पेटी भेजवैले रहनी गुटका खातारी सोन। गुटका खातारी से रात भर, अब गुटका बाटे के पड़ल हो। पहले वहीले हम गुटका बटले बानी पहले वहीले। हाँ ऐसन गुटका खाइल ना देखनी। अरे रात के लौका देह पर थूक लेता रही सोन देह पर। हाँ तू काम का वोट में उ ना फ्री हो गइल बा, लोग बुझा तो नहीं खे देह पर थूक लेता। गुटका काहे के बटवैली? आ खोइयो से ना ओइसे वोटवा दिए तो रतिया के। अब दिन के मरद मार नुसबा तो नहीं देखो, तो रतिया के बानू, रतिया के लुका के खाता रही सोन रात के। हाँ 1 बजे 2 बजे रात के सब गुटका खा के थूकता ही ना। देखल रोड पर कितना जाम लागल रहल पूरा गुटका के। हाँ तो काम करी, उस सब बात हटाई। हाँ अब तो इलेक्शन बीत गई आज। हाँ बीत गई। 3 बजे तो बुराइए गइल खो, 4 बजता। 4 बजे कोनी तो तंका अब हुआ सुत रहल ऐसे की जागरण बारात हो। तब एगो काम करी, टिकटवा हमनी के एने से बुक करा दी जाए के बा। हां तो
हमनी के 20 तारीख के टिकट बुक करा दिए न से 20 तारीख के है तो हाँ, आज 15 हो 5 के 20 तारीख के करा देम तो इलेक्शन हो के पता चल जाई के जीतल के हारल। इलेक्शन हो गिनतिया हो जाई। हाँ हाँ 17 ठीक तो तारीख बा ठीक के कहता रह तो एगो काम करो हमारा व्हाट्सएप पर सब भेज दियो सब भेज देम। सब जितना आदमी गोल बनू हाँ। सबके फोटो आधार भेज कार्ड देम। सब भेज दियो आ सब के हम बनवा दे हम ठीक बा ठीक बानू ठीक बा आजू भर टाइम बा बिहान होइबा तो कोनो सुनवाई नहीं है मुखिया जी खिसिया जी हम ठीक बा हम भेज देता नहीं सेंड कर देम रहुआ व्हाट्सएप पर हाँ सब आदमी के आधार कार्ड बा आधार कार्ड नंबर सब भेजे के भाई नंबरो भेज दिए तो हो जाई ठीक बा आ नाम नंबर ठीक बा घर नंबर ई सब कुछ तो यादे बा सब कुछ ठीक बा लेकिन आधार कार्ड नंबरवा खाली भेज दिए सब ठीक बा भेज देम हम। हाँ ठीक बा ऐसे कि हमहू बड़ी परेशान बानी लोग से अब फोन आवता वो के मारे हम रहत नहीं फ्लाइट मोड में लगाए तनी अल्लाह से बोल देतनी अब आराम से केनहू रहत नहीं चिंता जगह केंगो पता लागल ख तोहरा हमरा इति अजीत भैया बतैल हन। अच्छा अजीतवा तो बहुत इति हो केंगो देख लो का हमरा के उ साइकिल- भैंस ना हुआ उतरलो मोटरसाइकिल पर से उतर तो नहीं है नु अच्छा तले नजर पड़ गइल कहूं हाँ देख हाँ लेला हाँ हन। कहत रलो अजीतवा जी भैया सुनो अब देखो हम ना सुननी हो तो लेकिन ओकर ध्यान केंगो पड़ गइल खौए बड़ी अथी आदमी हो ना उ लेफ्ट में चलल खनु तो रहुआ मोड़वे पर भेटा गइनी है लेफ्ट का बोलेला मतलब इस साइड से तो साइड नु कहेला लेफ्ट बुझाला लेफ्ट का बोलेला मुखिया हो गइल बने रहुआ लेफ्ट याद हम मुखिया होइल बनी उनकर हम सपोर्टर हई पिए है नु हमरा के मुखिया लोग तो रउरा के कहेला हे महाराज पिए के मालूम ना होई ओइसे मुखिया लोग को हाँ देत तो होई। उहेनु भइल पिए का मतलब अब छोटकरी में हो गइल पिए हाँ, ठीक है बात हम चलत तनी अब कोनो निश्चिंत जगह हम बैठ के चल अब सुते माचा बैठे हम ऐसे कि बहुत जागरम बा 4 बज गइल ठीक बा ठीक बा चली आ 3 बजे ते दी गइल बड़ी सब ई कचार दल बार से बड़ा दशा बैठ को अच्छा सब सब भाई धक्का धुमी के मारे बड़ी नु भीड़ रहल बाप रे बाप गुटका पाटत हाँ, मारा ई रात सब भई सब इसी कॉलर में सब रोट लाग गइल बा। बड़ी दशा भइल भाई का ठीक। करी एगो तो हजाम धोखा देलक हमरा के ठीक बा तो चली चलत तनी लेकिन बतिया हमर सुनब हाँ बताई आजमा जौन बानू हाँ अरे भोलवा आजमा का भइल तो का बोल को नहीं देखो हमर मोचिया हाँ हम तो नहीं अगुआ हाँ उनका कोई लोग है कि हैंग अधिक कोई लोग तले माछी है पर तो बैठल की हाँ अब है तर कोनी तले को मोचिए साफ हो गई जा तो एक और का ना कराने के लगले तो अब कोनी एगो मोछ रखला से त काम चली ना ना दोनों ये सफैया करे के पड़ी हाँ तो ओके जल्द हम सफा देखा ना अब का कहीं हम ना कहीं वो कमारे हम निकल जाते मुखिया जी लगे हम सुने से बात हो जाता ठीक बा तो हम व्हाट्सएप कर देब हम चलत नहीं हाँ ठीक बात लो सुनो बिहार के लोगों आई बड़ी जिम्मेदारी है पंचायती आम चुनावों की ये नई पारी है अधिकार से अपने गांव का सेवक चुनने की अब बारी है।